ભારતીય સંસ્કૃતિમાં માનવ રાત્રી પર્વને સાંસ્કૃતિક અને ધાર્મિક દ્રષ્ટિએ ખૂબ જ મહત્વપૂર્ણ ખેડા જિલ્લાના નડિયાદમાં દિવ્યાંગો પણ સંગીતના તાલે માતાજીની આરાધના કરી શકે તે માટે ખાસ ગરબાનું આયોજન કરાયું ચહેરા પર સ્મિત અને સંગીતના તાલે માતાજીની ભક્તિની આરાધનાની ખુશી આ છે નડિયાદના દિવ્યાંગો

और ये और इन लोगों ने बहुत ही अच्छा काम किया है हम इसकी वजह से हम मेरा भाई गरबा खेल सका है मैं उसके साथ गरबा खेल सकी हूँ आज वरना तो वो नहीं आ सकता यहाँ गरबा खेलने के लिए बहुत अच्छा लगा और ऐसा होना चाहिए हमारे दिव्यांगों के लिए कि हम भी गरबा रास करें और हमको बहुत खुशी मिली ऐसे गरबे होने चाहिए हम नॉर्मल से भी कम नहीं है हम लोग और हम चाहते हैं आगे भी ऐसा होता रहे और हम सबको ऐसी खुशियाँ मिलती रहे मुझे एक गरबा खेलने के लिए बहुत उत्साह और बहुत पसंद हो जाती हूँ लेकिन मुझे खेलने के लिए बहुत रस है तो मैं ऐसे ही तरह गरबा ही होना चाहिए दिव्यांगों के लिए गरबा खेल के और मजा आया और एक विजय के देख कर भी बहुत मज़ा आया सब दिव्यांग लोग ऐसी अच्छी अच्छी व्यक्ति से नहीं टक्कर लगा दे ऐसी तरह गरबा गा रहे थे તમે પણ જોઈ શકો છો કે આ દિવ્યાંગ ખેલૈયાઓ કેવી રીતે ગરબાની ધૂન પર નાચી રહ્યા છે તેમના ચહેરા પર છે સ્મિત અને તેમની આંખોમાં છે ચમક તેમના ઉત્સાહ અને જોશને જોઈને ત્યાં હાજર રહેલા દરેક વ્યક્તિના ચહેરા ચમકી ઉઠ્યા આયોજનમાં આશરે ત્રણસો થી વધુ દિવ્યાંગો અને તેમના અભિભાવકો સામેલ થયા હતા ગરબા આયોજન મેં लगभग साढ़े तीन सौ से ऊपर दिव्यांग है और उसके साथ उसके अभिभाग भावक भी है उसमें क्या है कि माता जी की वंदना करने की हेतु है और अपन अपना हिंदू समाज हिंदू सनातन में यो नवरात्रि तो आप जानते हैं कि बहुत प्रसिद्ध है और उसमें से कुछ, सर, सब कुछ मिलता है और उसकी दिव्यांगों की शक्ति बाहर निकालने की सामान्य लोग के साथ रहे और दिव्यांगता दिव, दिव्यांगता का अभिश्राप ना माने और दिव्यांगता एक ऐश्वर्य काम है तो उसकी शक्तियों के बाहर निकालने का हमारा काम है उन्होंने हमें हमारी संस्था को रिक्वेस्ट की थी कि ये जो दिव्यांग लोग हैं उनका गरबा यहाँ एक दिन का रखना है तो हमारी संस्था ने उसे परमिशन दिया और आज तीन से ज़्यादा लगभग तीन से ज़्यादा लोगों ने जो बच्चे बूढ़े और महिलाएं उन्होंने बहुत आनंद और उल्लास से गरबा किया ગરબા રમવાની સાથે સાથે આ પંડાલમાં મા અંબેની આરતી કરવામાં આવી હતી જેમાં સૌએ ભાગ લીધો હતો અને માતાજીની પૂજા કરી હતી દિવ્યાંગો પણ પારંપરિક સંસ્કૃતિ અને સમાજની મધ્ય ધારામાં જોડાય તેવા ઉમદા હેતુથી આ આયોજન કરવામાં આવ્યું હતું બ્યુરો રિપોર્ટ જીએસટીવી